आज ये दोनों बहन करण लाग रही थी मस्ती सुबह सुबह उठ के ना, और शादी की तैयारी स्टार्ट हो चुकी थी हमारे घर में। हाँ, मेरी दोनों बहनों की शादी हो रही है। और आज इस मेरी बहन का बर्थडे भी था। मखा, बता तने के चाहिए बर्थडे में? या न्यू बोली, मन्ने कुछ ना चाहिए। या उदास सी हो रही थी, पर मैं पूरी खुश थी। मखा, शादी का माहौल चल पड़ा है और हमारे घर शादी आ गई है। ये जल्दी मैं आपको डेट भी रिवील कराऊंगी। फिर ये मेरी बहन ग्लास का ले रही थी और इसने सीधा मेरे में पाणी मारा और पूरी गिल्ली कर दी मैं इसने। मखा ले, इसने तो मेरा काम बांध दिया। मखा, बहन तूने मैं क्यों गिल्ली करी? मैं आराम ते बैठी थी। मखा, बदला तो इससे लेना ही पड़ेगा। फिर मैं इसने पूरी कती तर कर दी थी। आगे ते एक गिलास और मारा दम दे। मखा, मम्मी देख, इसने पूरी गिल्ली कर दी। मखा, चलो बदला तो लेंगे। पर मेरे मेरी बहन ठहरी नहीं। फिर मम्मी ठा गी मेरे, मेरे करड़े हांसे छुट्टे थे और मैं मम्मी ने बेहूँ थी। मम्मी न्यू बोली, मेरा बुखार हो जाएगा, फिर काम कर लेगी? मखा, मम्मी ठीक है, तू चुप हो जा, मैं परमिला ने फेंक आऊँ। और मेरी बड़ी बहन भीतर सोण लाग रही थी। मखा, उठ ले यार, इसके मन्ने दम दे मारा एक डब्बा पाणी का, सारा बेड भीज गया। फिर दोनों माँ बेटियां ने मेरे ते बदला लिया, कती पां पकड़ लिए और मैं बेड पे ते उतार ली। मम्मी ने मेरे ऊपर भर भर पाणी मारा और मैं पूरी तर कर दी। बाहर ले जाके ने इनने दोनों ने मेरे गैला पूरा पाणी मार मार के बदला उतारा। मैं की छोड़ूं थी इन माँ बेटियां ने, मन्ने दोनों माँ बेटी लपेटे में ले दी। अर या भीतर गेट बंद कर लिया। मखा, ना ना लाडली, न्यू ना जाण दूँ। अर या मन्ने कसूती तर कर दी। और मेरे छूटे थे हांसे, क्योंकि मन्ने इसकी रेल बना दी थी, कसूती बेह दी थी। और इसके कुछ बस का नहीं था, चकलू और पकलू भी देखण लाग रहे थे कि आज घर में के होण लाग रहा है। मखा, आज तो कसूता घमासान होण लाग रहा है। और मन्ने कसूती तर कर दी थी अपनी बेबे। फिर बाहर भी होली खेलण लाग रहे थे बालक आपस में। मखा, पर म्हारा पूरा घर कसूता पाणी ही पाणी हो गया था, सारे का इतना गंदा माहौल हो गया था। मखा, मांजण लेके इब चल, संगवाणा भी आपां ने पड़ेगा। दोनों बाहण लागे थे हम। मखा, चलो करते हैं काम। एक ने ठा लिया वाइपर और झटपट सारे किते का सफाई कर दी थी। गैल गैल परमिला ने मार दिया था पोचा और मैं तो कसूती थक गई सारे किते का वाइपर मार के ने। मेरा तो मखा मेरे बस की ना है कुछ। फाइनली करके मन्ने सारे का वाइपर मार दिया था। या भी बूढ़ा करके देखती थी कि यो करना पड़ेगा। मखा, बहन करे आए तो करना भी पड़ेगा। फाइनली करके हमने सारे घर की कती सफाई कर दी थी। रिया जाण लागी थी नहाण। मखा, हाँ नहा आ। फिर इतनी देर में मेरी बड़ी भाण बोली कि जाओ कुछ खाण का ले आओ। हम खाण लेण चले गए थे, दो दुकानां पे गए, हमने खाणे थे समोसे। रवाना हो लिए थे, पर कुछ ना मिल्या, समोसे खत्म हो लिए थे। फिर हम पैदल गए एक दुकान पे, उस पे भी कुछ ना मिल्या, हमने खाली हाथ आणा पड़ा। और फिर मैं भी नहा ली थी। आपने मेरी वीडियो अच्छी लगे, लाइक, शेयर एंड सब्सक्राइब कर दियो। बाय।